जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग। तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे गाहे तब जय गाथा। जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे। जय हिंद। भारत माता की जय। আমরা গর্বিত, আমরা ভারতবাসী, আমরা সর্বদা আমাদের দেশকে ভালোবাসি। আমরা ভালোবেসে সবাই সবার পাশে থেকে আমরা এগিয়ে যাব আমাদের লক্ষ্য পূরণের দিকে। জয় হিন্দ।